सातरे जाए का नो का तो आजो मकरा से बा आंटो बरो बाड़ी बाबू आज वो तो बाड़ी कर सेट माजी बाबा शिक्षित पंडित और हुई कते मुंका कमी दरे चिकाल कते उनको शिक्षित पंडित खातिर पंडित को तो माजी बाबा गानो बाग गानो साना को गाड़े साइड में चबाएगा नंदो बाबू पूरी रास्ता खत्म आगू किया तो न्याय किया छी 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 माजी शिक्षित बाबा पंडित और मुंका को कमी लिखा सीढ़ी से रोंते साता तबन दानव जवा दो तो माजी बाबा ये तीने कटिंग बुझवा दिया ओका कथा के भाई लुतु था दुनिया मोटरा चटेन घर माटम देखा ओ या लोग सीट से राखा बाबा माजी बाबा ए सीट से राखा तमा आवादो उनको दिकोआ और ना भौतिक की तमते ऊपर पड़ी बिटका सुना आगामन नगमना कथा दो आगो तो भी तो बाबू नहीं हेरदा ओने के तो माजी बाबा नो ओने को विरुद्ध रे बाबू रुखिया धर्म रे खान नो सावताना सा हजार गोटा खेलवाल को कोन सीढ़ी ते ढान डाल सो दरवा सावता सोते गदियो बिट मुंडो ते मुंडो ते गया आम दन्याल कर के खान में बाबू हैं যদি রাহেন হরার যদি বন রাহেন বাকি দা তবে মত বাং ঘাস হয় তো অন্ডকে বড় বাবা হবে না গাপা के गारू बनना गठन में तो हेलो ओए माजी बाबा आरबान खान सिंगुर ते ने गेडे अपन लगा के उना तो चल का बाबू ओना तो यू कना गेडे अपन खान दारे आर सीबी का खान आरे तोड़ रे उन्हें लिखा वो तो बोरो को घरो करो ये चिक मुंडी गठन में नहीं करो हेलो सुसो में चलो घरो घरो ऐसा जी लाजा अवमान लो अवमान तो ये वो तो अदबा हाथू टोला ना अवमान साता ना ऊपर जाती ले जावा करते आधी बड़ी एक ऊपर जाती जाती दे आधी बड़ी एक आधू बड़े हो ये कहते युक्ति गुंता है नहीं तो समाज होता ना बहुत कुछ कहते लोरे जीते আর হরতে মরে হো বাবুরো আর কা ধরম আমি তিতি তুই দেখো যায় তে দুটি তে বইনে নিতো তো তেই জিগয়া পুরো লেখার কথা কান দিয়া ভাড়ার পুরো টাকা এও বলা রেবেলেন কাছে আদি পুরো ভাড়া কার লাগা আর হরতে উদর বুঝু করা আদি পুরো তা রুয়েন কার ইলে দিয়ে লেতা তোমরা স্টাইল দিয়া ওই গো ওই আদি নামাই কথা মুয়ের কথা আলাম দিলাম ইসেই আলাম আর ইসেই ওই আর ইসেই কান লুকু সান্তার যে তের হম বজিকে দাঁড়িয়েলা ওই ওই আর বাংখান আলারেন্দো কোপাই নিয়া কোয়া সুপ্রে কোপাই নিয়া লাগাই নিতে বসম্বরা বলি যাতে সানা কথাই বড় কারমে আবিয়া তিসকোতে ধরন রে বকিলো লাগা হ্যাঁ নিতো কেলা চলা নুকু মুরু যুগ সালা পান্তে তারা নিতো হমা পাসলা লাগা আনি করে নিউ কুল কাতে গানো বাংগানো হুকো পাসলা লাগা নুক পাসলা তার তাই মা তো বাং তাহান দে বুকিয়া না পায় হল তো সমাং রে লাজাতে পুরু তেরवा চলো লাই চলা Kalian betul dalam cutting halka men nyuruh awak pada dunia ini sudah terbawa kena ala orang tahu lagi teh anda ante awak hodah nyel jom lah am lekan bedor nu bisa untuk ohun jawab dia
ini celak kena alia raj bakul te